जय शनीश्वर जय भगवान जय शनीश्वर कृपा थाउ कहू जय शनिदेव टिके पवन बाजिला सामान मैंने एत खरा मार्ला पूरी सहर टिके टिके ये बाजिला गरम पवन शीत दिन एत खरा मार्च मैंने मुझे शीत दिन एत खरा खरा मार्च आगे खरा कमी जाता आ सबुज देख पूरी पूरी सहर एत सबुज दिन देख सारे पूरी वीडियो मोर जारी रही है आपको आसो मैंने मो ब्लॉग मत खाली भल लगे मुझे देखे सबुज गछपत्र लोक मैंने सबुज गछपत्र कौन मैंने तो आप निश्चित भाव कारण सबुज गछपत्र सहीटा हूँ रिसर्च प्रशासन आम कहती सबुज गछपत्र थे आम टे भल मनीष गछपत्र टे भल देख मनीष गछपत्र ना भल लगे तेणुक गछपत्र जारी रखा फिर टे छाई पलैला ये छाई मतलब आनंद मैंने ये भल लगे कि मैंने भल लगे छाई जगटा खरा बेले आप जाऊे छाई जगह देखिए भल लगे ना परिश्रम तो अधा खाई अधा खाई मैंने चल चल जाते पवन टी बाजिला कौन खराटा टी अधिक होता सामान जारी रही चलिए आप खरा मार्ला ठीक है छाई जगह आस भल लगे मुंड कम कैसे मैंने कही चलिए बाट भी अच्छे छाई जगह टी देखिए भल लगे कम तो कर्म कम तो जारी रही तो छाई जगह देखले भल लगे अबाग्या अबाग्या लगे रहू सामान पेन था देखा ଆଉ ଜୟଦେବ ପୀଠ ଦେଖି ଜୟଦେବ ପୀଠ ଜାରି ରହିଛି ଦେଖ ଜୟଦେବ ମାନେ ଜୟଦେବ ପୀଠଟା ଏଇଟା ଦେଖିଲେ ଗାଡ଼ି ଆସୁଛି ଗାଡ଼ି କାରଣ ଉଠିକି ଦେଖି ସୀତାଟା ମୁଣ୍ଡ ଗାଡ଼ି ଆସୁଛି ଦୁଇଥର ପଳେଇଲି ମାନେ ମୁଣ୍ଡ କହିଲି ନା କାରଣ ଏତେବେଳେ ଆସିଲି ହେଇଗଲାଣି ଟାଇମ୍ ଆମ ହୋଟେଲ ହେଇଗଲାଣି ଆଉ ପାଖରେ ଅଛି ଅଳ୍ପ ମିନିଟ୍ ଅଛି ସେଇଠି ଆଗରେ ମାନେ ଗଛ ମଟର ତ ଯାଇ ରହୁଛି ପୁରୀ ସାର ମାନେ କଷ୍ଟ ତ କରିବାକୁ ପଡ଼ିବ ଯଦି ଆମେ କଷ୍ଟ ନ କରିବା କଷ୍ଟ ଆଉ ବେଳେ ଅଧେ ଭୁଲ ହେଇଯାଏ ମଣିଷ ଆଶା କେଉଁଠି ଅଧିକ ଭୁଲ ଭୁଲ କ'ଣ ଅଛି ଭୁଲ ଅଛି ସେ ଆମେ କାମ ବର୍ଷା ସେ ମାଲିକର ସେ ବେଳେବେଳେ କହିଦେବେ ଆମେ ମ୍ୟାନେଜର ହେଲେ ବି ସେ କହିଦେବେ ଯେ ନା କଲନି ଇଏ ହେବନି ସେ ହେବନି ଗୁଡ଼ିଏ କଥା କହିବେ ହଉ ଦେଖନ୍ତୁ ଆଉ ଅଳ୍ପ ବାଟ ସବୁଜ ଗଛ ଛାଇଟା ଭଲ ଲାଗୁଛି ପୁରୀ ସହରରେ କିଛି ସବୁଜ ଅଛି ପୁରୀ ରୋଡ଼ ସାଇଡ଼୍ରେ କିଛି ସବୁଜ ଅଛି ଯାଉ ଟିକେ ଟିକେ ହେଇଯାଏ ଯାଉ ଟିକେ ମାନେ ଭଲ ଲାଗିଲା ଟିକେ ଆଉ ମୁଁ ଛାଇ ଛାଇ ଯାଉଛି ସେଥିରେ ଖରା ମାରୁଛି ଦେଖେ ଏଇଟା କେଉଁ ଗଛ କହିବେ ସାଙ୍ଗମାନେ ଏଇଟା ଭଲ ଗଛ